खेती बाड़ी नन्ना का ओय अड्डो पोसना, ई नलखन आलर घटिया नलख समझरनर। और ई नलखन अम्बर की आर कोहाँ कोहाँ शहर नू चइल कानर असन आर जे कि नौकरी ही काम मनी बा, नौकर नन्ना ही काम नन्नी का दूसरा दूसरा काम नन्नर। लेकिन ई नलखन घटिया समझरना ही चाड़ मल्ला। और एरे होले कि आलर ही जे आल जाइत ही उज्जना ही जे इतिहास रई, अन्नु एरे होले हुरमिन ती मुन्ध नू एका बारी आल जाइतर परदा पोंजा हेलरर, गोट्टा ख़ेख़ेल नू बीड़रा हेलरर, आ बारी आलर गे मतलब कि बग्गे ती बग्गे ओना मोख़ना ही चाड़ मंजा। ख़ने आर एन्देर नंजर, हुल्लो नू गा मुन्ध नू एन्देर नंजर कि आर मन्न ता ख़ंजपन मोख़ा लियर की उज्जा लगियर, चाहे तो आर जे जीव जंतु मना लिया अदिन आर पिटा लियर की मोख़ा लगियर। लेकिन आलर ही एका बारी संख्या बढ़रते केरा, एका बारी ओना मोख़ा गे एसन रआ लियर अस्तान उर्मिन मुंजा चा लियर। आ बारी आर गे, आर ही दिमाग नू बरचा कि खेती बाड़ी नन्ना हिके कि एकदम मन्न मासी ख़ंजपा दाद दुबारा उज्जी परदी। अदिन आर ईरिया की खेती बाड़ी शुरू नंजर। ख़ने आर खेती बाड़ी नन्ना बेड़ा नू आर उसगुना पानना ही असरा नन्ते आर ढेर उल्ला ओन अड्डम रआ हेलरर। ख़ने पद्दा ही विकास मंजा, पद्दा ती शहर ही विकास मंजा। तो एन्नेम लेखा खेती बाड़ी आर गे जिंदगी नू स्थिरता चिच्चा। और एकसन की आर परता नू काला लगियर कि जीव जंतुन लवआ लियर कि ओन्द्रआ लगियर, अदिन कूड़ा मोख़ा लियर चाहे काम हूँ मोख़ा लियर। लेकिन आर जे ओय अड्डो पोसा हेलरर ख़ने आर ही जे जंगल नू शिकार नन्नर चिच्चा आद अदी पूरा मना हेलरा। और खेती बाड़ी नना हेलरर ख़ने एका बारी आर परता नू काला लियर कि ख़ंजपन ओन्द्रआ लियर कि मोख़ा लगियर। अदी ही पूर्ति खेती बाड़ी नन्ना ती पूरा मंजा केरा। तो ई जे खेती बाड़ी नन्ना, ईद ओन्टे पवित्र काम हिके और दव काम हिके आलर गे। और इदी ही मंजका तीम आलर जे बाकी जे विकास मनी मला आद खेती बाड़ी नंजका स्थिर मंजका ख़ोख़ाम मनी। औंगे खेती बाड़ी नन्ना ईद ओन्टे पवित्र काम हिके, दव नलख हिके इदी। और इदिन इदी ई जे खेती बाड़ी एका देश नू मजबूत रई, आ देश जल्दी विकास ननी। ईद ओन्टे सही कत्था हिके। तो ये एरा नीम वीडियोन एरा और वीडियोन एरा गे निमन होरमारिन धइन।